हमके घुमा दो सजनवा बरम बाबा के दरबार हो। चलो हमके घुमा दो सजनवा बरम बाबा के दरबार हो। जातारी मुखियाइन देखा जात गौवा जवार हो। जातारी मुखियाइन देखा जात गौवा जवार हो। चलो हमके घुमा दो सजनवा बरम बाबा के दरबार हो। चलो हमके घुमा दो सजनवा बरम बाबा के दरबार हो। पल्लवी रिकॉर्डिंग स्टूडियो मच्चा मोड़। सारा तैयारी हमें कोइले ले बानी हो। माना हमर बात जन करो अनकानी हो। सारा तैयारी हमें कोइले ले बानी हो। माना हमर बात जन करो अनकानी हो। हवे उनकर सुन महिमा अपा खुश होला जे भी जल दरबार